मुझा महबूब जावा या आखिरी रात महबूब जावा चो महबूब जावा मुझा महबूब आया भी जावा भी जावा हंतर बशरियता बेमिसाल बशरियता मैं जरे मुझा महबूब आया ते मुझे महबूब जी नूरानियत अम्मा आमिना साईं दी फरमाए जडे मुझो सोनो मुझे पेट मुबारक में आयो मुझो पेट वधे न पियो मावरन जा पेट गलाए कोन था ता जा नथा वधन तरे त मस्ती दौर अम्मा आमिना दी फरमाए मुझे पेट मुबारक में मुझो बचड़ो आयो मुखे तकलीफ कान थी खबर ही कान हुई तका उम्मीद आहे अन पेट पेटन जेड़ो आ पर जडे पहिरों महीनो बीठो मूं वटि हिकिड़ो वॾो कदावर माण्हू आयो नूरानी शख्सा अची चई अबशरी फ़क़द हमलते बिसय्यदिल मुरसलीन मुबारक हुजई जो तुझे पेट में रसूलन जो सरदार अची वियो आ चयो मांस खैर मुबारक वरी ॿियो महीनो थियो सोनो शीस अलैहिस्सलाम आयो चई त अबशरी फ़क़द हमलते बिसय्यदिल अव्वलीन वल सबनी जो सरदार अची वियो आ टियों महीनो थियो मूंखे ख़बर ई कान जॾहिं नबी सगोरा अचनि पिया मुबारक पिया ॾियनि पोइ ख़बर पई त मूंखे उमेद आहे तकलीफ़ ई कान अम्मा आमिना फरमायो टियों महीनो थियो हिकिड़ो अल्लाह जो प्यारो आयो मूंखे चई अबशरी मुबारक हुजई फ़क़द हमलत तू हम हामिला है तू उम्मीद वारियां कैसा चई त बिन नबील अफीफिल करीम ऐ आमिना मुबारक हुजई जो तुझे पेट में नबी बियात सबनी जो सरदार बियात सखिन जो सरदार बिया चई खैर मुबारक वरी इब्राहिम आयो वरी उन खां पोइ सोनो इस्माइल अलैहिस्सलाम आयो पोइ वरी हज़रत अम्मा साईं दी फरमायो हूद अलैहिस्सलाम आयो मूसा अलैहिस्सलाम आयो वरी मूसा अलैहिस्सलाम चयो त अबशरी फ़क़द हमलते बिखातिमिन नबिय्यीन ऐ आमिना मुबारक हुजई जो तुझे पेट में अल्लाह जो आखिरी नबी अची वियो आ जय खैर मुबारक वरी ईसा अलैहिस्सलाम आखिरी महीने में आयो चई अबशरी फ़क़द हमलते बिमुहम्मदिन ऐ अम्मा आमिना मुबारक हुजई जो तुझे पेट में मुहम्मद मुस्तफ़ा अची वियो आ अम्मा दी फरमाए ख़बर ई न हूंदी हुई हीअं वञा दिलो खणा दिलो पाणीअ जो भरियल पूरो गौरो हूंदो आ पर हीअं ॼण मूंखे को खणायो थो हले मूंखे का तकलीफ़ ई न अचे वञा पंहिंजे सहेलियुनि सां गॾिजी खूह तां पाणी भरण जे लाइ ॿियूं सहेलियूं डोल छिके छिके थकिजी पवनि पर जॾहिं मुंहिंजो वारो अचे हीअं डोल मां हथ कढां डोल में पाणी पाण पइजी वञे ऐं पाणी मथे चढ़ी किनारनि ते अचे ऐं पाणीअ मां आवाज़ अचे ऐं मुहम्मद करीम जी अम्मा तूं तकलीफ़ न कर मां पाण हाज़िर थियण जे लाइ अची रहियो आहियां अम्मा साईं दी फरमाए वो डोल में पाणी पाण ई अचे
मुझे सदके बियूं मायूं बि भरे पो पानी भरण अकेलियूं न वेंदियूं अचन आमना के सॾु कयो वा हले जाबलू इलाइकनि जा खूह बि हेठि थींदा अम्मा साईं फरमाए थी खणी हलांस पर वज़न न थे ॼण मूंखे को खणायूं थो हले हाय हाय जंहिं पत्थर ते पेर रखां रुगो पत्थरे लाइ हीअं पत्थर ते पेर रखां अम्मा साईं थी फरमाए मेण खां वधीक नरम थी वञे घर आयमि 12 रबीउल अव्वल जी रात सदको वञाए न रबीउल अव्वल जी रात मुझो महबूब जॾहिं अम्मा आमिना जे पेट मां ॿाहिरि आयो पर अम्मा थी फरमाए जॾहिं मीलाद वारी रात आई हीअं ॾिठुमि त आवाज़ आयो अल्लाह ताला जिब्रील के 3 झंडा ॾिना त वञो हे वञी ज़मीन ते हण हिकिड़ो ई काबे जी छित ते जे ॿियो ओभर में हयईं जितो सिजो बिरंदो टियों ओला में हयईं जंहिंजा झंडा लॻंदा आहिनि सम्झो था न इलेक्शन जो थींदी आहे जंहिंजा झंडा लॻंदा आहिनि उहो ई खटंदो आहे न साईं माना त महबूब जी हुकूमत हीअं काबे खां शुरू थियण वारी आहे ओभर ॾे वञो वरी जाते सिज लहे थो मुहम्मद मिठे जी हुकूमत पई हलंदी अम्मा थी फरमाए ॾिठो त झंडा लॻा वरी अम्मा थी फरमाए त मां ॾिठो हीअं सुती पई आहियां हीअं ॾिसां थी त सितारा लही लही हीअं हेठि अचे आसमान मां मुंहिंजे घर जे मथां चमकी रहिया ॾिसां पई थी मलाइक मुंहिंजे घर काई कतार कयो सभु अदब सां बीठा सभई मुंहिंजे महबूब जा सेहरा बीठा लॻा सभई मुंहिंजे साईं जी आमद जो इंतज़ार था कनि ऐं जेॾी महिल अम्मा थी फरमाए त मुंहिंजे पेट मां नूर निकतो अम्मा ई नदी जद पुट जाओ बार जाओ न फरमाए थी खरज मिन्नी नूर मुझा नूर जो ही निकतो ते मुझो घर रोशन थी वो रोशन घर न थियो अम्मा थी फरमाए मुझे ही अखिन में एडी रोशनी पैदा थी वई जो ये जबरन में भी मुझी नजर क्रॉस करे पई वने जायन मां भितन मां वणन मां औ वेझो न अम्मा दी फरमाई 200 मेलन जे मुफासले ते शाम मुल्क में जबलन में उठ पिया चरण उन जो मुंडियों मां अंदर घर में ॾिसां भई यो मुझो महबूब जंहिंजे अमल जी नज़र एडी तेज थी वञे त ॿुधाए त ॿिन्ही जहाननि जे सरदार जी नज़र केॾी न तेज हूंदी वो आरीजन में तव्हां असांखे कीअं न ॾिसंदो हूंदो त लोहरन वारी मस्जिद में पहिरियों मीलाद मुंहिंजा आशिक मल्हाए रहिया आहिनि मुझा गुलाम अॼु आया आहिनि ख़ुशि थी रहिया आहिनि मज़हर मुंहिंजो मीलाद कयो आहे उन में सभु फ़क़ीर फ़ुक़रा आया आहिनि मुंहिंजे दर जो कुतो अदना गुलाम अकबर सेड़ो मुंहिंजा मां मुहम्मद जो मीलाद पढ़ी रहियो आहे